रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय प्रेजेंटेड बाय किसका फिल्म्स। चढ़ल बाये सो सवनवा के, चढ़ल बाये सो सवनवा के, एक सपना सजाई के। सुन रे लभरवा सुन सुन सुन, सुन रे लभरवा चल देवा घरवा, कांधे कबरिया उठाई के। सुन रे लभरवा चल देवा घरवा, कांधे कबरिया उठाई के। चढ़ल बाये सो सवनवा के, चढ़ल बाये सो सवनवा के, एक सपना सजाई के। सुन रे लभरवा सुन सुन सुन, सुन रे लभरवा चल देवा घरवा, कांधे कबरिया उठाई के। सुन रे लभरवा चल देवा घरवा, कांधे कबरिया उठाई के। बोलबा में बोलत चला, बाबा के नाम ले पहाड़ो चढ़ाओ। बाबा के नाम ले पहाड़ो चढ़ाओ, बाबा के नाम ले पहाड़ो चढ़ाओ। बोलबा में बोलत चला, बाबा के नाम ले पहाड़ो चढ़ाओ। कठिन डगरिया कट जाई, कठिन डगरिया कट जाई, एकदम लगाई के। सुन रे लभरवा सुन सुन सुन, सुन रे लभरवा चल देवा घरवा, कांधे कबरिया उठाई के। सुन रे लभरवा चल देवा घरवा, कांधे कबरिया उठाई के। रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। तोहरा के मानी ले अपन परान हो, बाबा से मांगा गई वरदान हो। बाबा से मांगा गई वरदान हो, बाबा से मांगा गई वरदान हो। तोहरा के मानी ले अपन परान हो, बाबा से मांगा गई वरदान हो। ली चल गंजे बजरिया से, ली चल गंजे बजरिया से, एक काबर मंगाई के। सुन रे लभरवा सुन सुन सुन, सुन रे लभरवा चल देवा घरवा, कांधे कबरिया उठाई के। सुन रे लभरवा चल देवा घरवा, कांधे कबरिया उठाई के। इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।